जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी शाम के हो गए हे, 6 बजने वाला है, 43 हो गए हे, 5:43। और एती बर खाना पीना की तैयारी, का सब्जी बनत हे बाद में देखहूँ, ठीक है। और एती बर आहे दिया, दिया जलावत है, है ना, पूजा पाठ करत हे ये। हाँ, वही खाना खाना। और दीदी और चिंटू एमन पढ़ाई करत हे। चिंटू मम्मी को पढ़ा रहा है कि मम्मी चिंटू को पढ़ा रही है? अभी सिखा रही हूँ इसको कुछ अलग, है ना बेटा, नया वाला। और उसी को लिखे जा रहे हैं। लिखाई पढ़ाई चलत हे। तो चलो, मैं दिखात हूँ का सब्जी बनात हूँ तेला मैं। तो आज हमर यहाँ बनात हे कोको सब्जी, चिकन बनात हे। अलग ही मैं फ्राई करत हूँ तो पानी छूटत हे, भुंजाही तहाँ बढ़िया से। एती मसाला वगैरह पिसा के, टमाटर नहीं डालत हूँ, काबर के महू ल खाना है। तो अदरक, जीरा, लहसुन, प्याज अतका कन पिसा है बस, टमाटर नहीं डालना। शाम को चाय बना रहे हैं, 3 बजे थोड़ा से, बाकी सब पिए हैं। एती बर गंदा बर्तन रखा है। तो संगवारी हो, एती बर खड़ा मसाला मन ला डाल के थोड़ा से अउ भूंजत हवं मसाला ला, ओकर बाद फिर हल्दी मिर्च डालहूँ। अउ एती बर अंडा चढ़ा दे हे, चावल धोल गे हे अम्मा ह। तो संगवारी हो, एती मसाला वसाला डाल दी हूँ, मसाला थोड़ा से भुंजात हे, फिर पानी डालहूँ। संगवारी हो, एती बर सब डब्बा डिब्बी मन ला निकाल दिहन। आज थोड़ा बहुत सफाई करत हन, दीदी ऊपर वाले रूम लगे हे, बस साफ सफाई करे, फिर नीचे म आही तो ज़्यादा वाला मन ला साफ करही। तो मैं एती डब्बा उब्बा मन ला सब ला निकाल दिए हवं। स्टील के जतका डब्बा रिहिस तेन मन ला मांजे बर एती बर रिता के रख दिए हवं सब सामान मन ला दे, दाल वाल मन ला। अभी ज़्यादा कन तो सामान ही राशन फिर से भरे पड़ही, बाकी ये मन ला मैं रख दिए हवं। अभी मन ला भी साफ करहूँ, देला, और मन ला निकालहूँ। ओमन के पेपर ला चेंज कर देथव, ओखर, अहू मन के चेंज करना है, लेकिन ज़्यादा साफ हो जाही ओकर बाद। एती बर अम्मा खाना पीना की तैयारी करथे, पहले पानी भरत हे उबले वाले, ठंडा करके, हल्का गुनगुना है ना। हाँ। एती बर दे सब्जी बनी है। हाँ, कल धनतेरस है, कल धनतेरस, फिर नरक चौदस, फिर दीपावली। तो एती बर दे टमाटर वगैरह सब कटा गे हवय। अब बंदर है, बंदर नहीं दिखाऊंगी बंदर को। मोर बिल्कुल भूख लग गई, नाश्ता करे तब हो, तो बहू बेटी मन ला कहत हूँ, जल्दी जल्दी खाना बनावा, अउ चला आज जाबो बाजार जरहागांव के दिया ले बर माटी के। तो एक समय के बात है, हमर कुम्हारिन जेन दाई रहिस हे, नाराज मत हो, हमर जात ला कहत हे कहिके, कुम्हारिन दाई जोन माटी के दिया बना के बाजार म बेचे बर बैठे रहे, तो सबे आवय अउ मोल भाव पूछय, अउ तहन नइ लेवय, चल दय। तो आजकल फैशन वाले दिया निकले हे, तेन ल लेवय, महंगा महंगा वाले ला। अउ जेन ह सब दिन के माटी के दिया, वही ह शुद्ध माने जाथे। पूजा पाठ सब म माटी के दिया, वही ल जलाथे। तब के बहू बेटी मन, बेटा नाती मन सब जावत ह बाजार, तो फैशन वाले ला देखथा माटी के दिया के, अब तो कोई मोले नहीं ना, कोई बोले नहीं। तो बिचारी उदास बैठे रहे। आज धनतेरस हे, मोर माटी के दिया बेचा देती, त मोर नाती नतरा मन बर लाई बतासा ले देती, कपड़ा ले लेते, वैसे कहिके उदास बैठे रहे। एक मैडम आइस, "ए दाई, दिया तो कतका दर्जन दे?" अइसे कहिके। तो वो बिचारी ये कहत हे कि 10 रुपया के 10 ठन दे हाँ बेटी, अइसे कहत हे, बढ़िया बढ़िया छांट के लेके के देवत रहे। तो वो कहत हे, "अतका महंगा कैसे लगाथस?" तो सब चीज के भाव तो बढ़ गए बेटी, माटियो आजकल गाँव में ठीक से नहीं मिले, तो अंते ले लाथन, तो 1 रुपया के एक ठने तो का बुरा देवत हूँ, अइसे कही तो और नहीं ले चल दिस छोड़ के। और बिचारी निमगा उदास बैठे रहे, कतका जल्दी घर जाहूँ, घर में दिया उठी नहीं जलाहूँ, वो लइका मन बर खाई कपड़ा ले जाहूँ, अइसे कहिके। तो दुरिहा ले घर हमर बेटी ह देखत रहे ओला, कहाँ हे दाई, कतका दे तोरे सब दिया ला बता, अइसे कहा दे। तो बिचारी तो उदास हो गया, दिया बत्ती लगे टाइम आ गया है। तो कुम्हारिन दाई कहते, "जेतका तोर मन बेटी तेतका के ले ले," अइसे कहिके। तो सब्बे दिया ला लेहूँ, अइसे कहिके 3000 के ओकर दिया ला लेइस। अउ लेहे के बाद म कहत हे कि मोर गाँव देहात म मोर मया परिवार हे, उहें मैं इज्जे बाढ़े हव दाई, तो मैं जानत हव माटी के दिया के का मोल हे तेला। त मैं ला लेके जाहूँ अपन गाँव म, मोर आरा परोस सब घर दिया पहुँचाहूँ। अइसे कहिके ले 3000 दे, त बिचारी ह खुशी खुशी अपन घर गई, लइका मन बर सुघर सुघर कपड़ा लत्ता लेइस अपन नाती नोतरा मन बर, अउ दाल चावल लाई बतासा धर के तिहार मानबो सुघर दीपावली के कहिके घर गइस। त वो बहू बेटी नतनी आए बेटा, त अभी तो ये साल हमर धनतेरस बर अभी घर द्वार मंदिर कुछ हुआ पोतई नहीं होही, काबर के आगे म काम हे। त धान पान लुआ मिसा लिही, त घर ल फेर बनिहार लगा के पोतवाबो, जलाबो। त कल के नोनी आए हवय, त ऊपर ह रंग मन बगरे हे कहिके, बहरे बर चढ़े, त बेंदरा मन आवत हे, त उही डरावत हन, देख के बाहर सकेलबे कहिके। त एक झन पारा मोहल्ला के एक झन गुड्डू ल बलाएन, "जा बेटा, थोड़ा सहारा खड़े रहिबे ओकर बाहर कहिके।" त आज के मोर किस्सा कहानी अतके तक हे बेटी बेटा हो। अब आगे के ला बताही तुम्हर मामी मौसी मन पूरा करही ओती ला। तो संगवारी हो, एती बर ले सब लेता हूँ अउ सब्जी चढ़ा देता हूँ, ओखर बाद फिर आही ना तो जाला वाला साफ कर ली, तभी मन ला जमाहूँ, है ना। बर्तन ला तो ऐसे निकाल दे हूँ सब ला मांजे बर बाहर मा। संगवारी हो, एहू मेर के सब सामान ले दे निकाल के मेर रख दिए हन। पेपर लगाओ, पेपर दे पूरा गंदा हो गइस तेल तेल। इसी तेल में पझिर पझिर के पूरा गंदा हो जाथे हो। तेल मन सब पझर जाथे दे पूरा। देखा तो एहू तेल, एहू तेल, एहू तेल। हाँ, पेपर बिछा रहे हैं। एती बर खाना पीना भी बनात हूँ साथ ही में हूँ। तो जिमी कांदा तल लिए हव दे। और आज टमाटर ला बनाऊँ, मसाला नहीं बनाऊँ। मसाला 2-3 दिन हो गए खा खा के थोड़ा परेशान हो गए हैं, तो आज टमाटर ला बनही। अरे, एती सब्जी बन गे हेवय, एती भात बनत हेवय, और फ्रिज के भी सब सामान मन ला मैं दे निकाल दिए हूँ पूरा। एती बर सब सामान मन ला दे पेपर दूसरा लगा के सब ला जमा दिए हूँ मस्त, है ना। और एती बर सब छज्जा उज्जा ल साफ करवाए हन, जाला वाला ला, है ना। और फ्रिज ला तो एला मैं निकाल दिए ना, दीदी ह साफ करिस हवय, है ना। और फिर ओकर बाद फिर सब्जी मन ला तो जमा दिए हूँ। अभी डब्बा मन ला मांज के रखे हे, अम्मा और दीदी दोनों झन मिलके मांजिस हे। मतलब जितना मतलब इजी काम रहिस हे ना, जेला मैं कर सकत रहे हूँ, ते मन ला मैं करे हूँ। ज़्यादा या वाले काम ला नहीं करे हूँ, अम्मा और दीदी करके हवय। एती बस अब दे डब्बा डिब्बे मन ला जमा दिए हूँ, एमे पेपर लगा दिए हूँ। अभी मैं खाना खा लेथंव, मोर बेटा सोए हे तो, नहीं तो फिर उठ जाही तो फिर खाए ला नहीं मिलही मोला। तो चलो फिर खाना खा लेथंव, ओकर बाद मिलहूँ मैं।